कार्यक्रम होगे, होवत हे। एमे छह-सात गांव के महिला पूरा इकट्ठा होथन, बहुत मजा आथे। कम से कम यही बहाना सब एक दूसरे से परिचय भी होथे। एक नंबर के स्माइल हे तोर, एक नंबर के। जय जोहार। जय जोहार। मुस्कुरांता। बने मजा आथे? मजा आथे। एक नंबर। एक नंबर। वाह, क्या बात है। स्कूल में तक ले हमन खेलथन, स्कूल के बाद शादीशुदा होथे त महिला मन मौका नहीं मिले, और ऐसे भी मौका मिलथे त मौका नहीं चुकाना चाहिए, और हम तो चुका नहीं, 6 साल होगे लगातार खेल में रहथन, भागीदारी बनथन। बड़ा कंजूस हस मोर मयारू। अतना सुग्घर गाथस बहन, अपन नाम ला भी बता दे। मोर नाम हे चेतना यादव, मैं पौवारा के रहवइया हरव। आज हमर गांव इतवारी तिहार मनावत हवय, तो आप मन ह जुड़े रहू ए वीडियो मा, अउ आगे वीडियो ला देखत रहू। सीजी भास्कर के चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। सीजी भास्कर के चैनल ला सब्सक्राइब करहू। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। इतवारी चीला तिहार में आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे। हर साल की तरह इस साल भी हे शानदार, जबरदस्त और जिंदाबाद माहौल पौवारा में, जो जबरदस्त बनथे। गांव के सब मन ह, आसपास के गांव वाले मन ह पहुंच जाथे और जो शानदार कार्यक्रम होथे तिहार में, वोला एंजॉय करथे और लगातार जो है अलग-अलग कार्यक्रम चलत हे, अलग-अलग प्रोग्राम चलत हे। आप मन देख सकते हो अभी जस्ट जो है कुर्सी दौड़ भी चलत हे नवा अंदाज में और सब महिला मन आप मन ला तादाद सबसे ज्यादा देखे बर मिली, काबर कि सबसे ज्यादा एंजॉय भी जब घर से निकल कर काम बुता ले अलग होकर जब ऐसे प्रोग्राम में आथन तो एकर ले बड़ा आनंद के विषय कुछ और नहीं हो सके। बाकी महिला मन ले भी बात कर लेथन कि कतना मजा ऐसे कार्यक्रम में आए के बाद मिलथे और जो आनंद हे ये कार्यक्रम के जान लेथन। दाई, का बोलना चाहू, अतना सुग्घर कार्यक्रम हर साल गांव में होथे, ए दारी के का माहौल हे? बहुत अच्छा लगथे। 6 साल कम से कम होगे होवत हे। एमे छह-सात गांव के महिला पूरा इकट्ठा होथन, बहुत मजा आथे। कम से कम यही बहाना सब एक दूसरे से परिचय भी होथे, खिलाड़ी मन ला भी पहचानथन। काहे हमर महिला मन ला स्कूल में तक ले हमन खेलथन, स्कूल के बाद शादीशुदा होथे त महिला मन ला मौका नहीं मिले, और ऐसे भी मौका मिलथे त मौका नहीं चुकाना चाहिए, और हम तो चुका नहीं, 6 साल होगे लगातार खेल में रहथन, भागीदारी बनथन, बहुत अच्छा लगथे। भैया मन भी बहुत आनंद से देखथे, और पौवारा गांव ह इतना अच्छा होगे हे कि हर साल खेल कराथे, बहुत आनंद आथे, बहुत अच्छा लगथे। हमर ऐसा लगथे जब तक हमर एज हे तब तक 60 साल के उम्र तक ले हमला खेल खेलना ही चाहिए, ऐसा लगथे। काबर हमन ला मौका कभी-कभी मिलथे महिला मन ला, लइका मन ला तो बच्चा मन ला हर हमेशा खेल होते रहथे, जब तक पढ़ाई रहथे तब तक खेलथे ओमन ह, लेकिन हमन ला महिला मन ला बहुत कम मिलथे मौका। बचपना याद आ जाथे, मतलब। बचपना याद आ जाथे, बहुत अच्छा लगथे। ऐसा लगथे कि हमन बचपना में अभी स्कूल आथन, खेल खेलथन, बहुत अच्छा लगथे, ऐसे चलना ही चाहिए खेल। क्या बात है। तो अउ का का खेल हे जो पहले सब खेलत रहिन, लेकिन अभी सब नंदा गे, अभी नहीं खेलत हे? हाँ, नंदा गे, अब शुरू करे, चालू कर दे हवन पुराना खेल ला। हाँ। महिला मन हा, बेटी मन हा, बेटा मन हा, युवा मन हा, सब झन खेले के शुरू कर दे हन। हमर गांव के बुजुर्ग मन हा, ये सब कार्यक्रम ला स्टार्ट। कुर्सी दौड़ पहले भी होत रहिस का? हाँ, पहले भी होत रहिस, अब्बड़। का खेल होथे? कुर्सी दौड़ होत रहिस हे, चम्मच गोली होत रहिस हे, कबड्डी होत रहिस हे, घड़ा मटका फोर होत रहिस हे, खो खो होत रहिस हे, ये सब, हाँ, कबड्डी होत रहिस हे, सब कार्यक्रम ला हमर मन के पूर्वज के पूर्वज से चले आत हे, बीच में बंद हो गे रहिस हे, ओकर बाद में फिर हमर बुजुर्ग मन हा स्टार्ट करो पुराना कार्यक्रम ला, ऐसे करके हमन ला प्रोत्साहन दिस हे, त हमन हा ये कार्यक्रम में भाग ले हन भैया। तो पौवारा के ऐसे कार्यक्रम होगे, एकदम लइका ले लेके सियान तक हर कोई एक कार्यक्रम में आथे। हाँ, सुझारू हो गए हन पूरा एकदम, मतलब ओमे जी जान से हमन खेले के कोशिश करथन भैया। क्या बात है, इतना सुंदर बोले हैं, एक आध गाना भी सुना देना दो चार लाइन के। हैं? गाना भी सुना दे दो चार लाइन के। बढ़िया बचपना ला याद करके। महूँ गा लूँ साथ में। हाँ, छत्तीसगढ़िया गाना बढ़िया। ले। हैं? हाँ। नहीं आए वो। अभी तो बजा। तरी हरी नाना मोरे नाना री नाना हो तुही ला कुले हे। तरी हरी नाना मोरे नाना री नाना हो तुही ला कुले हे। पाँवी में पैजनिया कमर करा धनिया गले में मोहर माला हो राम ला कुले हे। धन्यवाद भैया। क्या बात है, बहुत सुंदर आवाज है आप मन के। चलथन बाकी अउ दाई सियान मन ले बात कर लेथन कि जो पौवारा के इतवारी चीला तिहार के आनंद है वो कितना जबरदस्त है। जय जोहार दाई। जोहार। कैसे लगत हे कार्यक्रम आज के? बने लागत हे। हाँ? बने लागत हे? हाँ। हाँ, का का देखे हो अभी तक के? लइका मन के खेल कूद ला देखे ना, खेल देखत हन। कुर्सी दौड़ चलत हे। भारी महिला मन एक्टिव हे, लेकिन खेल कूद में भी। हाँ, हाँ, हर साल होथे, हर साल। हर साल होथे ना? हाँ, बने लागथे, तभे तो आन देखे ला। हाँ, बहुत महिला मन आए हे। हाँ। आओ दाई, ते बता, एक नंबर के स्माइल हे तोर, एक नंबर के। कइसे लगत हे तेला बता? बने लागत हे। बने लागत हे? हाँ, साल के होथे हमर गाँव में। हर साल होथे? हाँ। हाँ। तो कब ले गाँव में रथो? तब ले आहन, ससुराल आहन, तब ले गाँव में रथन। तब से? हाँ। हाँ, तो 30-40 साल हो गए। हाँ। है ना? हाँ। हाँ, हाँ। बात कर लेते हैं। हाँ दाई। अच्छा लागत हे, बढ़िया हे। हाँ। मजेदार हे। हाँ, मजेदार। बहुत सारे जो खेल कूद हे वो भी नंदात जात हे का आजकल? नहीं, नहीं नंदात हे, अच्छा चालू होत हे, अच्छा से। अभी फिर चालू हो गए। अब तो ताम्रध्वज साहू के घर भी यही गांव में हे ना? हाँ। हाँ, बढ़िया विकास होए हो सब। हाँ। तो महतारी वंदन वाले पैसा वैसा आथे कि नहीं आथे? हाँ, आथे। कितना रुपया आथे? 500 आथे, 500 निराशी आथे। पेंशन के? हाँ। हाँ, पैसा आथे ना? हाँ, आथे। ठीक है। चलते हैं, बाकी अउ बात कर लेथन। ये देखो, तस्वीर में आप मन ला देखे बर मिलत होही कुर्सी दौड़ के जो आनंद हे, वो कतना जबरदस्त हे। महिला मन भी भारी एक्टिव रथे खेल कूद में, आप मन देख सकते हो। काबर कि पौवारा गांव में हर साल जो हे इतवारी चीला तिहार मनाए जाथे और जनपद ट्रॉफी जो हे, जो सम्मान करे जाथे, वो भी ये गांव में होथे। आप मन देख सकते हो कि लगातार जो अलग-अलग कार्यक्रम हे, वहू चलत हे और सब महिला, बेटी, बहन मन हा, सब मन जो हे मजा लेवत हे कार्यक्रम के। कइसे लगत हे दीदी, कहे खेल कूद हा? अच्छा लगत हे। मजा आ गे? तुम बहुत एंजॉय करो, ताली वाली बजा के तो, है ना? एंजॉय करना चाहिए। हाँ, एंजॉय करना चाहिए। तो पूरा साल भर इंतजार रथे का ये कार्यक्रम के? हाँ। चीला तिहारी हर साल वही नाम रथे ना? हाँ। का बोलना चाहू, ऐसी कार्यक्रम अउ होना चाहिए? होना चाहिए हर साल, मजा आथे देखे में। क्या बात है। चलथन, बाकी लइका मन ले भी बात कर लेथन कि ओकर मन के का बात हे आनंद। क्या बात है। बड़े कंजूस हस मोर मयारू, ता काबर बिहाए हस। मोर बले तैं राजा लाली लुगड़ा, रुनझुन पैरी सोन के नथली। मोर बले तैं राजा लाली लुगड़ा, रुनझुन पैरी सोन के नथली। अतना सुग्घर गाथस बहन, अपन नाम ला भी बता दे। मोर नाम हे चेतना यादव, मैं पौवारा के रहवइया हरव। आज हमर गांव में हरेली इतवारी तिहार मनावत हवय, तो आप मन ह जुड़े रहू ए वीडियो म, अउ आगे वीडियो ला देखत रहू। बोल दे, फिर सीजी भास्कर के चैनल ला सब्सक्राइब कर दू। सीजी भास्कर के चैनल ला सब्सक्राइब करहू, अउ आगे के वीडियो ला देखत रह। हाँ, मोर गाना कैसे लगिस तेला कमेंट करके अउ मोर गाना कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू। अउ ए वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, फॉलो करहू, अउ आगे के वीडियो ला देखत रहू। जय छत्तीसगढ़, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाकी अउ आखिरी में बात कर लेथन। हाँ दाई, जय जोहार वो, जय जोहार। जय जोहार। मुस्कुरान ता। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। बने मजा आथे? मजा आथे। एक नंबर। एक नंबर। वाह, क्या बात है। का नाम हे दाई? कौशल्या। कौशल्या? हाँ। कहाँ रथो? पौवारा। पौवारा में रथो। कब ले रहत हो पौवारा में? हम सबसे आहे बाते हवन। हाँ। गाँवेच के हरन। ठीक है। तो ये कार्यक्रम हर साल देखे बर आथो? हाँ। हाँ। एक आध गाना ना सुना देना ता दाई। दाई के जो मुस्कुराहट है ना, बड़ शानदार है। एक ठन गाना सुना दे, वीडियो ला बंद करो। चल। है? छत्तीसगढ़िया गाना वो। नहीं बने? नहीं बने। चल ठीक है। तो ये आनंद है। पौआरा के, आप मन कमेंट करके जरूर बताहू। एकर अलावा आप मन सीजी भास्कर के चैनल में गांव कनेक्शन करके एपिसोड आप मन देखत रहथो। ये गांव के भी जो वीडियो है गांव कनेक्शन, हमर साथी है निधि भारद्वाज और जो हमर पूरे टीम है वो एकर आके जो है गांव कनेक्शन वीडियो बनाए है, वो वीडियो ला आप मन देख सकथो सीजी भास्कर के यूट्यूब चैनल में। ये वीडियो कैसे लगिस, दाई दीदी बहिनी मन के प्यार और सियान मन के आशीर्वाद कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। आखिरी क्लाइमेक्स आगे, ये तस्वीर ला देख के, पौआरा गांव के आनंद ला देख के का कहना चाहू, कमेंट करके जरूर बताहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।